देख सकते हो संगवारी हो, पांच मुख वाला गणेश भगवान, बहुत ही जबरदस्त मूर्ति संगवारी हो, देख सकते हो। यहाँ के मूर्ति निरोगी चक्रधारी भैया के यहाँ मूर्ति बहुत ही शानदार मूर्ति बनाथे, देख सकते हो संगवारी हो, बहुत ही शानदार मूर्ति। और 5 से 12 फीट तक के मूर्ति बनथे संगवारी हो, देख सकते हो। यहाँ पे बहुत ही जबरदस्त मूर्ति बनथे, देख सकते हो। स्वागत है मोर यूट्यूब चैनल जितेश कुर्रे ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ ग्राम थनौद में गणेश मूर्ति देखे बर, देख सकते हो संगवारी हो, अउ आप मन ला भी दिखाए बर। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहा। वीडियो अच्छा लगही तो लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू संगवारी हो, अउ कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, देख सकत हो गणेश मूर्ति बनत हे, बहुत ही शानदार। अउ ये देख सकत हो संगवारी हो, बाल गणेश मूर्ति, बहुत ही शानदार मूर्ति देख सकत हो संगवारी हो। और चलो संगवारी हो, अंदर देख सकत हो, बहुत ही शानदार मूर्ति, गणेश मूर्ति देख सकत हो संगवारी हो, बहुत ही जबरदस्त मूर्ति संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, ए हा बने हे राम भगवान वाला लुक में संगवारी हो, देख सकत हो। अभी बहुत ही शानदार बने हे संगवारी हो, देख सकत हो। बहुत ही बड़े-बड़े गणेश मूर्ति यहाँ पे देख सकत हो। निरोगी चक्रधारी यहाँ आहो संगवारी हो, देख सकत हो। ये दे, बहुत ही जबरदस्त है संगवारी हो मूर्ति मन हा, देख सकत हो संगवारी हो। तो देख सकत हो संगवारी हो, पांच मुख वाला गणेश भगवान, बहुत ही जबरदस्त मूर्ति संगवारी हो, देख सकत हो। यहाँ के मूर्ति निरोगी चक्रधारी भैया के यहाँ मूर्ति बहुत ही शानदार मूर्ति बनाथे, देख सकत हो संगवारी हो, बहुत ही शानदार मूर्ति। और 5 से 12 फीट तक के मूर्ति बनथे संगवारी हो, देख सकत हो। यहाँ पे बहुत ही जबरदस्त मूर्ति बनथे, देख सकत हो। जबरदस्त मूर्ति बने संगवारी हो, देख सकत हो। आप मन ला दिखात हो, चारों तरफ घूम घूम के दिखात हो संगवारी हो। बहुत ही शानदार मूर्ति, बहुत ज़्यादा मेहनत लगथे संगवारी हो मूर्ति बने में, देख सकत हो। और ये राम भगवान वाला मूर्ति संगवारी हो, बहुत ही जबरदस्त और शानदार मूर्ति देख सकत हो संगवारी हो। संगवारी हो, चलो आप मन ला यहाँ के मूर्तिकार भैया से गोठ बात करबो संगवारी हो, के साल से बनात हे, का नाम हे। तो चलो संगवारी हो, तो आप मन के नाम का है भैया? जी, मोर नाम नियोगी चक्रधारी। अउ कब से आप मन मूर्ति बनात हो? लगभग ये 15 साल हो गए बना। 15 साल। अउ ऐसे कहाँ कहाँ तक जाथे मूर्ति ह आप मन के? ये भानु प्रताप, गोंदिया, कांकेर, रायपुर, माना, बहुत दूर जाते हैं। तो संगवारी हो, देख सकत हो संगवारी हो, बहुत ही शानदार मूर्ति बनथे यहाँ निरोगी चक्रधारी के यहाँ मूर्ति देख सकत हो संगवारी हो। भैया के नंबर वीडियो में दे दूँ संगवारी हो, तो आप मन जरूर आओ संगवारी हो, यहाँ विजिट करो, देखो संगवारी हो। अभी एक महीना बस बचे संगवारी हो, गणेश स्थापना होए बर 7 तारीख को होही संगवारी हो, अगले महीना। तो आप मन जरूर अभी आओ संगवारी हो, विजिट करो, देखो। और भैया के नंबर दे दूँ, आप मन बिल्कुल संपर्क कर लो संगवारी हो, जो भी जानकारी चाहिए तो। संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में बस इतना ही संगवारी हो, मिलता है नेक्स्ट ब्लॉग वीडियो में।